जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ आंगनबाड़ी पाउडर से बहुत ही स्वादिष्ट रेसिपी। जी हाँ संगवारी हो, आंगनबाड़ी में जो पाउडर मिलथे ना लइका मन ला, गर्भवती महिला ला, तो ओकरे जो है आज आपके बीच में जो है रेसिपी शेयर मैं करने वाला हूँ। कैसे आप मन अलग-अलग तरीका से एकर रेसिपी जो है बना सकते हो। बहुत ज़्यादा रिक्वेस्ट आत हे संगवारी हो कि आंगनबाड़ी पाउडर से कुछ रेसिपी बना दे दीदी, जैसे कि केक। त केक के रेसिपी भी आप मन के बीच में मैं शेयर करूँ। आज मैं आप मन के बीच में लेके आहूँ एकर बिस्किट। कैसे आप मन आसान तरीका से बिस्किट बना सकते हो आंगनबाड़ी वाली पाउडर से, जो कि बहुत स्वादिष्ट बनही। वैसे एकर खुरमी के रेसिपी, बहुत सारा रेसिपी मोर चैनल के अंदर में हे, आप मन ओला भी चेक कर सकते हो। तो चलो फिर बनाना शुरू कर लेथन। अब आप मन देख लो कि कैसे एला मैं बना के तैयार करे हूँ। सबसे पहले हमला चाहिए होही आंगनबाड़ी पाउडर रेडी टू ईट। ये हरे गर्भवती महिला मन ला जो मिलथे ना, वो वाले पाउडर संगवारी हो। त ये ह मुख्यमंत्री महतारी शक्ति आहार हरे, जो कि बिल्कुल भी मतलब क्रय विक्रय के लिए डन नहीं है, जैसे कि आप मन ला दिखत होही लिखा है। त ये ह जो है मिलथे गर्भवती महिला मन ला, है ना। त एकर जो है रेसिपी कैसे बनाना है, चलो फिर शुरू करथन। जतना कन भी बनाना है, ओकर हिसाब से आप मन ला लेना है रेडी टू ईट पाउडर। अउ मैं करा दो कटोरी ले हवं, अउ ये दोनों कटोरी के आटा ला पहले हमला छान लेना है। बहुत जगह संगवारी हो, एकर जो है दूध पाउडर भी आथे, पर हमर छत्तीसगढ़ में ये पाउडर कुछ ऐसे आथे, देख सकत हो आप मन ह, जेमे चोकर अउ बहुत सारा आटा, मूंगफली, ये सब चीज़ के मिक्सचर होथे। अउ बहुत अच्छा भी नया पैकेट आए हे, ओकर स्वाद भी बहुत अच्छा है। त एकर वजह से आप मन ह एला ए तरीका से भी बना के खा सकत हो। मैं आप मन ला एक आइडिया दे हूँ। त एला छाने के कारण ये है कि हमला एकर चोकर ला नहीं लेना है, नहीं त आप मन बिना छाने भी बना सकत हो, पर ये थोड़ा दरदरा होथे ना, त एमे बिखरे के ज़्यादा चांस रहिथे, एकर वजह से एला छान के मैं ले हूँ। अउ थोड़ा से नहीं, एमा लाल वाले कीड़ा भी हो गे रहिसे, एकर वजह से मैं एला छान दे हूँ। त एकरा छान के हमला ले लेना है, जतना कन भी बनाना है वतना ला। मैं दो कटोरी ले हूँ, अउ दो कटोरी में लगभग ये ह 1.5 कटोरी के आसपास बनही, मतलब बचही, अउ आधा कटोरी तो एकर चोकर म निकल जही। ये देखो, बिल्कुल ऐसे आप मन ला अच्छा से छान लेना है छन्नी के सहायता से। त एकरा संगवारी हो, बहुत अच्छा से हमर आटा छन गे हे। एकर चोकर ला आप मन ला नहीं लेना है, ओला हटा देना है। त चलो फिर मैं बारी बारी से आप मन ला सामग्री बतात हूँ, आप मन जे जे लेना है ओला फिर जैसे मैं बतात हूँ ओकर हिसाब से आप मन सान के तैयार करो। जैसे कि आप मन ला पता है, रेडी टू ईट पाउडर होथे, वो मीठा होथे, त एमे ज़्यादा मीठा के जरूरत नहीं है। एकरा मैं 4 चम्मच के लगभग तेल ले हूँ, वही 5 चम्मच के आसपास शक्कर ले हूँ, काबर कि मैदा भी मिक्स होही, अउ थोड़ा से मैं दूध ले हूँ। दूध के मात्रा आप मन ला जितना लगे ओकर हिसाब से ही लेना है। त सबसे पहले तो दूध में शक्कर ला मिक्स कर देना है अउ छोड़ देना है। अउ तेल ला आप मन दूध में भी मिक्स कर सकते हो, या फिर आप मन मोयन के तरह सीधा जो रेडी टू ईट पाउडर है ओमे भी डाल सकते हो। त एकरा मैं दूध अउ शक्कर ला पहले मिक्स कर देता हूँ अच्छा से। एकरा दूध अउ शक्कर ला अच्छा से मिक्स करे के बाद में एला मैं एक साइड में रखूँ। अभी जो तेल ले हमन ओला मोयन के तरह इस्तेमाल करबो संगवारी हो, आप मन एकरा गरम तेल भी ले सकत हो। त एकरा लगभग मैं 4 चम्मच के आसपास तेल ले हवं दो कटोरी के आटा म, है ना। त एकरा अच्छा से पहले मो देना है तेल ला, अउ ओकर बाद फिर थोड़ा थोड़ा जो दूध वाले पानी है ओला डाल के सानना है। मैं आधा कटोरी मैदा के भी इस्तेमाल करहूँ, ओला कब करहूँ आप मन ह देखो। यही करा भी आप मन डाल सकते हो, पर कभी कभी का हो जाथे, कई बार गीला हो जाथे या कुछ भी, एकर वजह से मैं ह बाद में ही ओला डालहूँ। त एकरा पहले अच्छा से मो देना हवे। अउ अगर आप मन ह बिना मैदा डाले या फिर बिना गेहूं के आटा डाले हुए बनाहू ना, त ये बिखर जही तेल में। एकर वजह से मैं आप मन ला बतात हूँ कि आप मन ला थोड़ा सा मैदा या गेहूं के आटा आप मन डाल सकते हो। त मैं तो मैदा डाले रहूँ, आप मन चाहो त गेहूं के आटा के भी इस्तेमाल कर सकते हो। अब ये शक्कर अउ दूध ला जो घोल के रखे हन, ओला थोड़ा थोड़ा डाल के एकर आटा जो है, जैसे सानथन ना बिल्कुल रोटी बर, वैसे आटा सान के तैयार कर लेना है। आटा बहुत ज़्यादा एकदम गीला नहीं रखना है। एकर देख सकथो आप मन ह, थोड़ा थोड़ा मैं डाल के सानत हूँ। अगर जरूरत पड़ही त अउ जो है दूध ले लेबो। शक्कर मैं एकर सेती डाले हूँ, काबर कि मैं ह मैदा डालहूँ, ओकर बर थोड़ा सा शक्कर डाले हूँ, ताकि मीठा ओम लग जाए। अउ वैसे रेडी टू ईट पाउडर ह मीठा होथे, एकर वजह से अगर आप मन थोड़ा ज़्यादा मीठा पसंद करथो, त आप मन शक्कर के मात्रा बढ़ा सकथो। एकर जैसे अच्छा से होइस ना, भुरभुरइस हे, देख सकथो आप मन ह, वैसे मैं एमे आधा कटोरी के आसपास मैदा डाले हूँ। अउ मैदा डाले के बाद में फिर से जो शक्कर वाले पानी है, ओला डाल के हमला सान लेना है। मोला थोड़ा सा जो है दूध की जरूरत अउ पड़िस हे, लगभग 4-5 चम्मच, तो मैं अउ ले हूँ, ओकर बाद फिर एला सान के तैयार करे हूँ। ये देख सकथो आप मन ह। आप मन चाहो त एमे इलायची पाउडर, काजू, बादाम, किशमिश के कतरन, ये सब चीज़ भी डाल सकथो। ये देखो संगवारी हो, बिल्कुल ऐसे आप मन ला सानना है। ये आटा बहुत ही अच्छा सना के तैयार हो गे, एकदम चिकना है। त चलो मैं एकर से आप मन ला बिस्किट किसे बनाना है, ये बता देता हूँ। एकर एकदम समान आकार के हमला गोला तोड़ लेना है। सब जो गोला है समान रहे, त जो आपके बिस्किट है वो भी समान ही बनही एकर सेती। त इसे आप ला बढ़िया से गोला तोड़ लेना है। ये अतका कन गोला मैं तोड़ के तैयार करे हूँ संगवारी हो, अतना आटा से। अब ये गोला ला इसे गोल करना है, अउ गोल करे के बाद में एला चपटा करना है, मतलब हथेली के सहायता से थोड़ा सा एला दबाना है। ओकर बाद एकर मैं लकड़ी ले हूँ, आप मन टूथपिक या जो भी आप मन कर होही, ओला आप मन ले सकथव। अउ ओकर सहायता से दो ठो आँख बनाहूँ मैं हा, अउ चम्मच के सहायता से बढ़िया से स्माइली वाले एकर फेस बनाहूँ। ए तरीका से जब कुकीज़ बनही या बिस्किट बनही ना, लइका मन एकदम पसंद करही। एकर वजह से मैं सिंपल से, अधिकतर मैं दूसरा दूसरा डिज़ाइन वाले बिस्किट आप मन के बीच में शेयर करे हूँ, पर स्माइली वाले पहला मोर जो रेसिपी है, जो कि लइका मन ला बहुत खुश कर दिही और लइका मन एकदम जो है अच्छा से खाही। त एकरा देख सकथो संगवारी, दो ठो आप मन ला आँख बनाना है और चम्मच के सहायता से ऐसे जो है मुंह बना देना है। एकर आप मन ला जो भी आथे, आप मन अपन जो कलाकारी दिखा सकथो। त एकर मैं सब ला ऐसे ही बना के तैयार करहूँ। एक बार अउ देख लो आप मन, हाथ के सहायता से गोल करके हथेली के सहायता से चपटा कर देना है और दो ठो आँख बनाए के बाद में चम्मच के सहायता से ऐसे मुंह बना देना है। एकर हमर सबो बिस्किट ला ऐसे ही मैं तैयार कर लेता हूँ, फिर आप मन ला दिखाता हूँ। एकरा 2 कटोरी आटा से अतका कन बिस्किट बन के तैयार हो गे। देख सकथव आप मन ह, एला आप मन पंखा के हवा म छोड़ दो, ताकि ये ह थोड़ा बहुत सूख भी जाए और फ्राई होए के समय बहुत अच्छा से यह फ्राई होए। देखत हो ना, कितना अच्छा दिखत हे, एकदम स्माइली स्माइली वाले हमर बिस्किट, जो दिखे में जितना अच्छा दिखत हे, लइका मन एकदम उतना अच्छा से खाही भी एला। त चलो फिर अब एला तल लेथन। ए बिस्किट ला तले बर मैं कढ़ाई म तेल गरम करहूँ संगवारी हो, त चलो मैं तेल डाल देथव। कढ़ाई म तेल डाले के बाद म एला बहुत ज़्यादा गरम नहीं करना है, ये बात के आप मन ला ध्यान रखना है। एकदम मतलब तेज गरम नहीं करना है, मीडियम गरम तेल में ही आप मन ला बिस्किट ला तल के तैयार करना है। तेकरा देख सकथव, जइसे मैं बिस्किट डालत हव, थोड़ा से झाग झाग टाइप के उठत हे, एकर मतलब आपके तेल बहुत ज़्यादा गरम नहीं है। त चलो मैं जितना भी आ जाए एक बार में, ओकर हिसाब से डाल के मैं ह बढ़िया से तल लेथव। तले के समय आप मन ला ध्यान देना है, आँच ला बहुत ज़्यादा तेज नहीं करना है और मीडियम आँच में ही आप मन ला सब बिस्किट ला तल के तैयार करना है। काबर कि अगर तेज आँच में तल दू तो बहुत जल्दी तो रंग आ जाही, पर अंदर से कच्चा रह जाही और बिल्कुल भी अच्छा नहीं लगही। एकर वजह से धीमे धीमे आँच में तलान दू और बहुत अच्छा से कुरकुरान दू, ओकर बाद ही आप मन ला एला निकालना है। एक घाव के बिस्किट तलाए में लगभग आप मन ला 6 से 7 मिनट, 8 मिनट के समय लग सकथे। एकरा बीच बीच में आप मन ला अलटना पलटना है, नहीं तो फिर एक तरफ से ही ज़्यादा सिक जाही, दूसरा तरफ से कम सिके रही। एकर सेती देख सकथव आप मन ह कतना अच्छा से कुरकुरात हे, अउ देखे से ही पता चलत हे कि कतना कुरकुरा बिस्किट ह होही। त एकर संगवारी हो, अलट पलट के अच्छा से मैं सेक ले हव, कलर बहुत अच्छा आ गे। अब एकर आप मन ह बहुत ज़्यादा एकदम करियाहू मत, नहीं तो फिर कड़वापन वाले टेस्ट आ जाही। एकर सेती अतनापन में या थोड़ा से कन होन देथन, ओकर बाद एला उतार लेबो। ये बिस्किट ला आराम से आप मन ह बाहर में रख के 8 से 15 दिन तक के एंजॉय कर सकते हो, ये खराब नहीं होय। और बहुत अच्छा जो खुरमी वाला स्वाद है ना, वो स्वाद एकर अंदर आही। जैसे कि मैं आप मन ला कहूँ, अगर आप मन ला पसंद है इलायची और काजू, बादाम, किशमिश, जो भी चीज़ आप मन ला पसंद है, जो भी चीज़ आप मन डालना चाहते हो, एकर अंदर डाल सकते हो। मैं एकदम सिंपल से रेसिपी बताहूँ, काबर कि जो आंगनबाड़ी पाउडर होथे ना, ओकर अंदर वो सब कुछ मिले होथे थोड़ा थोड़ा मात्रा में। एकरा कलर बहुत अच्छा आ गे, त एकरा मैं निकाल लूँ थोड़ा सा तेल ला झरा के। और ये देखो, हमर बिस्किट बढ़िया से तला के तैयार हो गए हे। और ऐसे ही सबो ला तल के तैयार कर लेना है। कितना अच्छा दिखत हे तलाए के बाद हमर स्माइली संगवारी हो, देख सकत हो आप मन ह हमर इमोजिन वाले बिस्किट ह। त चलो मैं इसे निकाल लेत हूँ और दूसरा घाव के ला भी डाल देत हूँ। त एकर संगवारी हो, दूसरा घाव के ला भी हमला वैसे ही एकदम तल के तैयार कर लेना है बढ़िया से, देख सकत हो आप मन ह। त जतका भी आ जाए ओतका डाल देना है, दो बैच तीन बैच में आप मन ला तल के तैयार करना है। त जैसे कि मैं आप मन ला शुरू में ही केहेंव, तले के समय ला आप मन ला बिल्कुल ध्यान रखना है और आँच ला, काबर कि अगर तेज आँच में आप मन तल दूहू त बिल्कुल भी अच्छा स्वाद नहीं आही। लो टू मीडियम करते हुए आप मन ला एकदम लाल के होत ला, ये देख सकत हो आप मन, इसे कलर के आत ला आप मन ला तल देना है। बहुत जल्दी एकर केक के भी रेसिपी आप मन के बीच में शेयर होही, जो कि आप मन के रिक्वेस्ट है बहुत दिन से, त बना के आप मन ला दिखाहूँ, है ना। त ये देखो संगवारी हो, ये बढ़िया से लाल हो गए, एला मैं निकाल लूँ। और कतेक बढ़िया जो है दिखत हे, वो 2 कटोरी से अतना कन बन के तैयार होगे। स्वाद भी अच्छा रहिस हे, आप मन एक बार ट्राई करके देखो, आप मन ला पसंद आइस कि नहीं, तेला जरूर से मोला जो है कमेंट बॉक्स में बताहू। त चलो फिर मैं एला निकाल लेथों ऐसे ही, और आप मन ला जो है निकाल के दिखाथों। लेव संगवारी हो, बन के तैयार हे आंगनबाड़ी वाले पाउडर से बढ़िया सुंदर बिस्किट, जो दिखे म बहुत ही अच्छा दिखत हे, लइका मन ल एकदम लुभाने वाला हे, खाए म भी स्वादिष्ट हे अउ पौष्टिक तो एकदम भरपूर हे। त चलो फिर आप मन भी जल्दी से बनाओ। उम्मीद हे संगवारी हो, आज के रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस ना, त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखू, खा के देखू अउ अपन अनुभव ला शेयर करहू। त चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।